दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, अगर आप भी भोजपुरी गाना के सुनीला और देखिला त आप सभी अंतरा सिंह प्रियंका के त जनते होखब। आज के ई वीडियो में हम इनके जीवन से जुड़ल सभी जानकारी शेयर करे वाला बाटी। अगर आप सभी अंतरा सिंह के जीवन के बारे में जानल चाहत हई तब वीडियो के शुरू करे से पहले चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिया। दोस्तों, हम आप सभी के बता दें कि अंतरा सिंह प्रियंका के जीवन में उनकर परिवार में उनके अलावा भी कई और गायक भी रहलन और वो अपन गाना गाय के शुरुआत छोट उम्र से ही कई देल रहलिन। यही के साथ हम आप सभी के बता दें कि ई अपन गाना गाय के कोनो भी ट्रेनिंग या कोर्स नहीं कैले बाटी। ई अपने मेहनत के बदौलत ही यहाँ तक पहुँचल बाटी। इनकर जन्म बिहार के सीतामढ़ी जिले में भइल रहल। इनकर शुरुआती जीवन काफी संघर्षपूर्ण रहा और आज के समय में ई भोजपुरी इंडस्ट्री के सबसे प्रसिद्ध महिला सिंगर में से एक बाटी। ये अपन गाना के भोजपुरी फिल्म और एल्बम में देल बाटी। दोस्तों, बात अगर इनकर पढ़ाई लिखाई के करल जा त ई अपन पढ़ाई अपने ही गांव के नजदीकी स्कूल से कैले बाटी। शुरुआत से ही इनकर मन पढ़ाई लिखाई में नहीं लगत रहा और ई अपन पूरा ध्यान सिंगिंग करियर में लगा दिहलिन। ई अपन करियर के शुरुआत भोजपुरी गाना रहे दिन भर काम तनी करे दी आराम से कैले रहली और ओकरे बाद इनकर गाना कई भोजपुरी स्टार के साथे भी रिलीज भइल, जेमे खेसारी लाल यादव, समर सिंह, पवन सिंह, रितेश पांडे मुख्य नाम बा। जब इनकर हिट पर हिट गाना आवत रहल तब ई ओकरे बाद से पीछे मुड़कर ना ही देखलिन। हम आप सभी के जानकारी खातिर बता दें कि अंतरा सिंह अभी तक 200 से भी ज्यादा भोजपुरी एल्बम और भोजपुरी फिल्मों में गाना दे चुकल बाटी। यही के साथ अंतरा सिंह के कुछ सुपरहिट भोजपुरी गाना सोना के सिकड़िया, जादो जी के चौकी, लेला 2 रुपया, बंगलिनिया, काशी हिले पटना हिले, लहंगा लखनऊआ रहल। एकरे अलावा इनकर मधुर आवाज लोगन के दिलों में छा गई बा। इनकर आवाज में जौन सुर ताल के अंतरा आवाला, यही वजह से ई अपने फैंस के बीच अंतरा नाम से प्रसिद्ध बाटे। दोस्तों, अगर आप सब भी अंतरा सिंह के गाना सुनीला और इनकर सबसे पसंदीदा गाना कवन लगाला नीचे कमेंट करके जरूर बतावल जाए। दोस्तों, का आप सभी के पता बा कि अंतरा सिंह अपन करियर के शुरुआती दिन में 100 से 200 रुपया लेकर गाना गावत रहल, लेकिन आज इनकर कड़ी मेहनत के चलते भोजपुरी इंडस्ट्री के दूसरे लोकप्रिय गायकों के जितना पेमेंट ले लेन। दोस्तों, जानकारी खातिर हम बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में जितना हिट गाना रिलीज होला वो हिट गाना में अंतरा सिंह के गायल गाना जरूर शामिल रहा। एक रिपोर्ट के अनुसार हर 10 हिट गाना में से 6 गाना इन्हीं के द्वारा दिहल बा। तो दोस्तों, आप सभी के अंतरा सिंह प्रियंका के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आए तो वीडियो के लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ। तब तक घर पर रहें, सुरक्षित रहें और आए वाला हमन पचन के हर वीडियो के प्यार देते रहें।